गाड़ी नती वाला नहीं खसम बैठावत कि हम आए। बता तने बूढ़ पुराने के नहीं खसम जानत मजबूरी। अरे बाबा रे नतिया उनके बैठावे के चाहे ना बतावा बूढ़ पुरानी आनर बेभर पानी जा रहे भगवान तू देखा तो पियास लागल बा बहुत जोर से कोई भेटा तो नहीं है कि हम पानी उनी पिए। बताओ हाले कॉली काम हो यहाँ से यहाँ पानी का कहीं हमारे पानी नहीं तो तरीके देख कि हम इके हो ई का जी बुढ़िया मां कहां जे तनी ए बच्ची प्यास लागल बा हमरा के। आई रे बैठी आना रही का। अरे बच्चे भगवान आँख नहीं कर दिला हमरा बैठी जा दे बैठ सब पानी उनी पिया ना बच्चा। हां दे तनी प्यास लागल बा गाड़ी नहीं के मेरा तो बच्ची कहां से आव तनी ए बच्ची आओ तनी अपना गांव ले भैया नाचे पहले बस हम प्यास लागल। अच्छा लेके आओ तनी चली घर में चली प्यास लागल ले ना तो बच्चे पी के हम चल देते। आ चली तनी खाना ना खा ले चली घर में। ए बच्ची जान जे बड़ा दुख देता संग के बड़ा दुख देता संग जे चौक पाव तो नहीं खसन बा अनहर बनिए से बच्चे बताओ हम जे कहूं कि नहीं के भगवान काहे नहीं के जी अब भगवान लोग के हमर सोचे गलत तो बहुत बड़ मरीज बच्चे जान जी हम लोग तो कुछ किछु नहीं के जाए दे इसे ना करो जाला बच्चे हम बहुत जोर से बहुत दुख देता छ। ए बुची हां बियाह हो गई तो हां हां जी हमें जाके पतो हो हनी ए बुची भगवान तारा के मांगे को के जुड़ कर ए बुची हमरा के पानी पिया ना ता हमरा के गाड़ी देरवा दे हम चल बुची रे कहां जाई अपना गांव चले हमरा पानी दे बड़ा दुख कष्ट पे तो जिंदगी चली घर में खाना खा ले खाना खाइले बानी ए बुची खाना के ना तो पूछे खाना खाई के ना पानी बस देता हम अच्छा चली दे चली हम घर पानी घर में चली खाना ना खा ले लागल बाटे बाकी पानी दे दा चली घर में खाना ना खा ले ए बुची ओकर बाद दे चली गाड़ी धरा दे चली बताओ हो होइसन ए बुची डंटा हमर धरा बच्चे हो चली घर में चल आई बाबा चल केने हो बुची चल है ना चल आई बंद कर दो चली केने बुची चाहे केने हो कन्या चल कहां लिया जी वो चली घर में अंदर ना जे बैठ जाई हमर झोरा ले ले हां ले बनी बैठी पानी लेके आओ तनी हाय तो केने धाती हईली झोरा लेके आओ तनी पानी ले आओ बुचे जल्दी लेके आओ। प्यास लागल बा हमरा बा हमरा बड़ा दुख बा है भगवान ज्यादा भगवान इनका के जुड़े मांगे रखस हमरा के पानी पिया देली नतिया गाड़ी वाला नहीं फसल ले जात बड़ा दुख बा बताओ आनर के बार के नहीं कसम समझत भगवान उन्हीं को घर में बाल बच्चे के कह दिहन त कह के जाए तो बाकी हम ना कहूं भगवान ऊपर ले देखेलन बच्चिया भगवान देखो तो जाए ए कन्या वो अरे बड़ा प्यास लग रे पतयो कन्या का जान कहाँ गोली चले ए कन्या अरे बड़ा जोर से प्यास लग पानी दो ना पी के जाई लेट हो तटे हो गाड़ियों ना मिली असन एगो तो पैदल जाए के बाटे हली पानी एक पानी हो गिराई हली खाना ये थी पूड़िया घुगनी जल बनाइले ना निया आमा जी झुटका बोले को रख लेके आई ले जाऊं का हो कन्या ना जाए तो रह हम पानी ले है खाली दाओ तने खिया दे ना तो केने बाम दे खिया दे तनी दे का हो घुगनी या पूड़ी हा ले आ करी बताओ
का जाने कैसन इनका घर के लोग बा के छोड़ देले बा इतना बूढ़ आदमी के आन्हर ठूठ बाड़ी एगो कन्या बड़ा निमन बोले देबो दीदी देतन दी ना अब जाए तो हम ना अली ना ना ली ना अरे ली खाई अपने घर हा जान ली कि हमारो सास उस नहीं खी देता हम रौरे के नु मानब ए कन्या बा हां अकेले ही बाड़ू हां आ दुल्हा नहीं खान ए जे ना रही नु बाहर कमाई ना ली रख अब दे ना हो कन्या ली ना हो कन्या खाएगा रे पानी प्यास लागल का करते मैंने नाश्ता कइले रहे भूख त लागल रहे बाकी ना तो ना खा ले पानी पी लेने अलार्म हो गए अब हमरा के चल और जाता रहे कन्या भगवान मांग और तर सुहाग के जुड़ राख से सही रक्षा करस ए कन्या हम चल तनी हमरा के चल चौपा द छोड़ दे चल हां चल तनी लठिया में कहां बा दे तनी हां दे तनी हमरा के द लठिया केने गइले बा लियो एक न आ केने देख गिर मत दी झरो झरो दी ले ली चल चली चल आई बाबा बताओ तनी मुन ला शर्म लागता जवन भी ओखस बताओ 9 महीना पेट में कोख में जन्म आइली ए देखी गिर मत जन्म आइली देखो कैसे छोड़ले बड़ा समूह दया बा ज्यादा हो करे जाता नहीं अब ठीक बा नो ज्यादा जी गोल ला भगवान रक्षा करता सुहा के आइब हाँ कन्या अब तो भगवान जियत रखे तो ये जाए कैसे काय कहतनी अब आइब रौरा एने से अगर आइब तो ठीक बच्चा देम नु हाँ कन्या चल जाए ठीक जाए जाए भगवान का तना बड़ी में बेचारी के देखम गिर मत जाए बहुत बड़ी में बेचारी रही हमार पानी उनी पिया हिजे पहुंचे गाड़ी उड़ी हसन तो जाए